नवग्रहस्तोत्रम् पद्मकिञ्जलकसङ्कासाम् लोकसाक्षीम् जगद्गुरुम् सर्वरोगहरम् देवम् आदित्यम् प्रणमाम्यहम् क्षीरोदार्णवसम्भूतम् अत्रिनेत्रम् समुद्भवम् नमामि शशिनम् देवम् शम्भोरमुकुटभूषणम् धरणीगर्भसम्भूतम् विद्युत्पुञ्जम् जगत्पतेम् कुमारम् शक्तिहस्तम् च मङ्गलम् प्रणमाम्यहम् प्रियङ्गोकनकाभासम् रूपेण प्रतिमम् शुभम् सौम्यम् सौम्यगुणोपेतम् तम् बुधम् प्रणमाम्यहम् देवानाम् च ऋषीणाम् च गुरुकनकसन्निभाम् बुद्धिपूर्णम् त्रिलोकेशम् तम् गुरुम् प्रणमाम्यहम् शुद्धसपटिकसङ्कासम् दैत्यानाम् प्रणतम् गुरुम् सर्वशास्त्रप्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् नीलाञ्जनसमाकारम् रविपुत्रम् महाग्रहम् छायामार्तण्डसम्भूतम् तम् नमामि शनैश्चरम् अर्धकायम् महावीर्यम् चन्द्रभास्करमर्दनम् सिंहिकागर्भसम्भूतम् तम् राहुम् प्रणमाम्यहम् पलालधूम्रसङ्कासम् तारकग्रहमस्तकम् रौद्रम् रौद्रतरम् घोरम् तम् केतुम् प्रणमाम्यहम् कल्याणानि नभोमणिः सुललितम् कीर्तिकलानाम् निधिम् शौर्यम् क्षमातनयः बुधश्च बुधताम् जीवश्चिरञ्जीविताम् साम्राज्यम् भृगुयोर्कजो विजयिताम् राहुम् बहुकर्षताम् केतुर्यच्छतु वाञ्छितम् मम फलम् सर्वे ग्रहा सादराः न्यूनातिरिक्ता न्यपरिस्फुटानि कर्माणि यानिह मया कृतानि सर्वाणि चेतानि मम क्षमध्वम् प्रयातु तुष्टा पुनरागमाय अन्यथा शरणम् न्यास्ते योऽयम् मे शरणम् सदा तस्मात् कारुण्यभावेन रक्षध्वम् गृहनायक। ॐ श्रीगणेशाय नमः। अथ शनैश्चरस्तोत्र प्रारम्भः। अस्य श्री शनैश्चरस्तोत्र महामन्त्रस्य काश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री शनैश्चरो देवता संबीजम् नम् शक्तिः मम कीलकम् शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः करन्यासः। शनैश्चराय अङ्गुष्ठाभ्याम् नमः। मन्दगतये तर्जनीभ्याम् नमः। अधोक्षजाय मध्यमाभ्याम् नमः। सौराय अनामिकाभ्याम् नमः। शुष्कोदराय कनिष्ठिकाभ्याम् नमः। छायात्मजाय करतलकरपिष्टाभ्याम् नमः। अङ्गन्यासः शनैश्चराय हृदयाय नमः। मन्दगतये शीर्षे स्वाहा। अथोक्षजाय शिखायै वसट
सौराय कवचाय हुं शुष्कोदराय नेत्राय वसट छायात्मजाय अस्त्राय फट भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धाध्यानाम् चापासनो गृद्धरथस्तु नीलः प्रत्यङ्मुखकाश्यपगोत्रजातः शशूलचापेषु गदाधरोऽभ्याम् सौराष्ट्रदेशप्रभवश्च सौरिः नीलाम्बरो नीलवपुः किरीटे गृद्धासनस्थो विकृताननश्च केयूरहारादिविभूषिताङ्गः सदास्तु मे मन्दगते प्रसन्नः शनैश्चराय शान्ताय सर्वाभीष्टप्रदायिने नमः सर्वात्मने तुभ्यं नमो नीलाम्बराय च द्वादशाष्टमजन्मानि द्वितीयान्ते सुराशिषु ये ये मे संगता दोषाः सर्वे नश्यन्तु वै प्रभो। सूत उवाच शृणुध्वं मुनयः सर्वे शनिपीडाहरं शुभं शनिप्रीतिकरं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदम् पुरा कैलासशिखरे पार्वत्यै शङ्करेण च उपदिष्टं शनिस्तोत्रं प्रवक्ष्यामि तपोधना रघुवंशेति विख्यातो राजा दशरथः प्रभु बभूव चक्रवर्ती च सप्तद्वीपाधिपो बली कृतिकान्ते शनौ याते दैवज्ञैर्ज्ञापितो हि सः रोहिणी शकटं भित्त्वा शनिर्यास्यति साम्प्रतम् इत्थं शकटभेदेन सुरासुरभयङ्करम् द्वादशाब्दं तु दुर्भिक्षं भविष्यन्ते सुदारुणम् देशाश्च नगरग्रामः भयभीता समन्ततः ब्रुवन्ते सर्वलोकानां भयमेतत् समागतम् एवमुक्तास्ततो वाक्यं मन्त्रिभिः सह पार्थिवः व्याकुलं तु जगद्दृष्ट्वा पौरजानपदादिकं प्रपच्छ प्रयतो राजा वसिष्ठ प्रमुखान् ऋषीन् समाधानं किमस्यास्ति ब्रूत मे मुनिसत्तमाः प्रजानां परिरक्षायै सर्वज्ञा सर्वदर्शिनः तच्छ्रुत्वा मुनयः सर्वे प्रोचुरस्य बलं महत् शनैश्चरेण शकटे तस्मिन् भिन्ने कुतः प्रजा अयं योगो ह्यसाध्यं तु शक्रब्रह्मादिभिस्तथा शतो सञ्चित्य मनसा सहसा पुरुरर्षभः समादाय धनुर्दिव्यं दिव्यायुधसमन्वितम् रथमारुह्य वेगेन गतो नक्षत्रमण्डलम् शपादयोजनं लक्ष्यं सूर्यस्योपरि संस्थितम् रोहिणी पृष्ठतः स्थाप्य राजा दशरथस्तदा रथे तु काञ्चने दिव्ये सर्वरत्नविभूषिते हंसवर्णहयैर्युक्ते महाकेतु समुच्छिते दीप्यमानो महारक्ता किरीटकटकादिभिः
दीप्यमानो महारक्त किरीटकटकादिभिः बभ्रानसा तदाकाशे द्वितीय इव भास्कर अकारणचूर्णचापेन संहारस्त्रं न्ययोजयत् संहारस्त्रं स निर्दृष्ट्वा सुरासुरभयङ्करं कृतिकान्ते तदा स्थित्वा प्रविशन् किल रोहिणीं दृष्ट्वा दशरथं चाग्रे ततस्तौ स भ्रुकुटीमुखः हसित्वा तभ्ययात् स्वरे हृदं वचनमब्रवीत् पौरुषं तव राजेन्द्र सुरासुरभयङ्करं देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरोरगाः मयावलोकिताः सर्वे दैन्यमासो व्रजन्ति ते तुष्टोऽहं तव राजेन्द्र तपसा पौरुषेण च वरं ब्रूहि प्रदास्यामि मनसा यदभीप्सितं दशरथ उवाच प्रसादं कुरु मे सौरे वरदो यदि मे स्थितः अद्य प्रभृति मे राष्ट्रे प्रीडा कार्या न कस्यचित् रोहिणी भेदयित्वा तो न गतव्यं त्वया सने सरितः सागरा सर्वे यावच्चन्द्रार्कमेदिनी द्वादशाब्दं तु दुर्भिक्षं न कदाचित् भविष्यति याचित्तं तु मया सौरे नान्यमिच्छाम्यहं वरम् एवमस्त्विति सुप्रीतो वरं प्रादातु शाश्वतम् कीर्तिरेषा त्वदीया च त्रैलोक्ये सम्भविष्यते प्राप्य चैनं वरं राजा कृतकृतो भवत्तदा एवं वरं तु सम्प्राप्य दृष्टरोमा स पार्थिवः रथोपस्थे धनु स्थाप्य भूत्वा चैव कृताञ्जलिः ध्यात्वा सरस्वते देवे गणनाथं विनायकं राजा दशरथस्तोत्रं सौरेरिमदथाकरोत् अथ स्तोत्रं दशरथ उवाच नमः कृष्णाय नीलाय शिखिकण्ठनिभाय च नमो नीलमुखाब्जाय नीलोत्पतनिभाय च नमो निर्मांसदेहाय दीर्घसमश्रुजटाय च नमो विशालनेत्राय शुष्कोदरभयानक नमः पुरुषनेत्राय स्थूलरोणे नमो नमः नमो नित्यं क्षुधार्थाय अतृप्ताय नमो नमः नमो दीर्घाय शुष्काय कालदृष्टाय ते नमः नमस्ते घोररूपाय दुर्निरीक्षाय ते नमः नमो घोराय रौद्राय भीषणाय करालिने नमस्ते सर्वभक्षाय वलिमुख नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तेस्तु भास्करो भयदायिने अधोष्ठे नमस्तेस्तु संवर्तक नमो नमः नमो मन्दगते तुभ्यं निस्त्रिसाय नमो नमः नमो दुस्सहदेहाय नित्ययोगरताय च ज्ञानदृष्टे नमस्तेस्तु कश्यपात्मजसूनवे तुष्टो ददासि त्वं राज्यं क्रुद्धो हरसि तत्क्षणात् देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरोरगाः त्वयावलोकिताः सर्वे दैन्यमासो व्रजन्ति ते ब्रह्मा शक्रो यमश्चैव ऋषयः सप्तसागरः राज्यभ्रष्टा भवन्तेह तव दृष्ट्यावलोकिता देशाश्च नगरग्रामः दीपाश्च गिरयस्तथा सरितः सागराः सर्वे
नासं नश्यन्ति समूलतः प्रसादं कुरु मे सौरे वरदोषे महाबला इति स्तोत्रम् एवमुक्तास्तदा सौरिः ग्रहराजो महाबलः अब्रवीच्च स निर्वाक्यम् दृष्टरोमा स भास्करः स निर्वाच तुष्टोऽहं तव राजेन्द्र स्तोत्रेणानेन सुब्रत वरं ब्रूहि प्रदास्यामि मनसा यदि भीप्सितं दशरथ उवाच प्रसन्नो यदि मे सौरे पीडा कुरु न कस्यचिद् देवासुरमनुष्याणां पशुपन्नगपक्षिणां स निर्वाच ग्रहणाश्च ग्रहाज्ञेया ग्रहापीडाकरा स्मृताः अदेयोऽपि वरोऽस्माभिः तुष्टोऽहं तु ददामि ते देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरोरगाः पशुपक्षी मृगाः वृक्षा पीडा मुञ्चन्तु सर्वदा त्वया प्रोक्तमिदं स्तोत्रं या पठेद्दिह मानवः एककालं क्वचित् कालं पीडा मुञ्चापि तस्य वै मृत्युस्थाने गतो वापि जन्मव्ययगतोऽपि वा पठन्ते श्रद्धया युक्तः शुचिः स्नात्वा समाहितः समिपत्रे सभर्यश्च प्रतिमां लोहजा मम माशौदानं तिलैर्मिश्रं दद्यालोहं तु दक्षिणां कृष्णाङ्गं महिषं वस्त्रं मानुदिश्य द्विजातये मदिने तु विशेषेण स्तोत्रेणानेन पूजयेत् पूजयित्वा जपेत् स्तोत्रं भुक्त्वा चैव कृताञ्जलिः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि कदाचन गोचरे जन्मलग्ने वा दशास्वन्तर्दशासु च रक्षामि सततं तस्य पीडास्वनग्रहस्य च अनेनैव प्रकारेण पीडामुक्तं जगद्भवेत् सूत उवाच वरद्वयं तु सम्प्राप्य राजा दशरथस्तदा मेने कृतास्थमात्मानं नमस्कृत्य शनैश्चरं शनिना चाभ्ययुज्ञातः स्वस्थानं गमत् नृपः स्वस्थानं च ततो गत्वा प्राप्तकामो भवत्तदा कोणः शनैश्चरो मन्दः छाया हृदयनन्दनः मार्तण्डजस्तथा सौरिः पाताङ्गिर्ग्रहनायकः ब्रह्मण्यः क्रूरकर्मा च नीलवस्त्रोञ्जनद्धुतिः द्वादशैतानि नामानि यः पठेच्च दिने दिने विषमस्तोऽपि भगवान् सुप्रीतस्य तस्य जायते मन्दवारे शुचि स्नात्वा मिताहारो जितेन्द्रियः तद्वर्णकुसुमैर्युक्तं सर्वाङ्गं द्विजसत्तमाः पूरयित्वान्नपान्नादये स्तोत्रं यः प्रयतः पठेत् पुत्रकामो लभेत् पुत्रं धनकामो लभेत् धनं राज्यकामो लभेत् राज्यं जयार्थी विजयी भवेत् आयुष्कामो लभेदायुः श्रीकामः श्रियमाप्नुयात् यद्यदिच्छति तत्सर्वं भगवान् भक्तवत्सलः चिन्तितानि च सर्वाणि ददाति न च संशयः श्री शनैश्चरमाला मन्त्रः अस्य श्री शनैश्चरमाला मन्त्रस्य काश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः शनैश्चरो देवता संबीजं निम्शक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः अथ न्यासः
ॐ शनैश्चराय अङ्गुष्ठाभ्यां नमः। कृष्णवर्णाय तर्जनीभ्यां नमः। सूर्यपुत्राय मध्यमाभ्यां नमः। मन्दगतये अनामिकाभ्यां नमः। गृध्नवाहनाय कनिष्ठिकाभ्यां नमः। पंगुपादाय करतलकरविष्टाभ्यां नमः। हृदयादिकरन्यासः। ॐ शनैश्चराय हृदयाय नमः। ॐ कृष्णवर्णाय शीर्षे स्वाहा। ॐ सूर्यपुत्राय शिखायै वषट्। ॐ मन्दगतये कवचाय हुम्। ॐ गृध्रवाहनाय नेत्राय वषट्। ॐ पंगुपादाय अस्त्राय फट्। ध्यानम् दौर्भिर्धनुर्द्विशिखिचर्मधरं त्रिशूलम् भासवत्किरीटमुकुटो ज्वलितेन्द्रनीलम् नीलातपत्रकुसुमादिसुगन्धभूषम् देवं भजेरविसुतं प्रणतोऽस्मि नित्यम्। ॐ नमो भगवते शनैश्चराय मन्दगतये सूर्यपुत्राय महाकालाग्नि सदृशाय क्रूर कृश देहाय गृधासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलाम्बरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकल महारौद्राय सकल जगत भयंकराय पंगुपादाय क्रूररूपाय देवासुरभयंकराय सौरये कृष्णवर्णाय स्थूल रोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथरूढाय त्रिशूलधराय सर्वजनभयंकराय मंदाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष शत्रुन्नाशय नाशय सर्वपीडानाशय नाशय विषमस्थ शनैश्चरान् सुप्रीण्य सुप्रीण्य सर्वज्वराय शमय शमय समस्तव्याधि न मोचय मोचय विमोचय माम रक्ष रक्ष समस्त दुष्टग्रह भक्ष भक्ष भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय बन्धय बन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्न छिन्धि छिन्धि डाकिनी साकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गंधर्व ग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह पच पच हन हन विदारय विदारय शत्रुन् नाशय नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्थ शनैश्चरान् सुप्रीण्य सुप्रीण्य सर्वज्वरान् समय समय समस्त व्याधिन विमोचय विमोचय ओम सं नम मम ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभरणाय नीलमेखलाय सौरये नमः। नवग्रहस्तोत्रम् पद्मकिञ्जलकसङ्कासां लोकसाक्षीं जगद्गुरुं सर्वरोगहरं देवम् आदित्यं प्रणमाम्यहम् क्षीरोदार्णवसम्भूतम् अत्रिनेत्रं समुद्भवम् नमामि शशिनं देवं शम्भोर्मुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्पुञ्जं जगत्पतें कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहम् प्रियङ्गो कनकाभासं रूपेण प्रतिमं शुभं सौम्यं सौम्यगुणोपेतं
तं बुधं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुकनकसन्निभां बुद्धिपूर्णं त्रिलोकेशं तं गुरुं प्रणमाम्यहं शुद्धसपटिकसङ्काशं दैत्यानां प्रणतं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनसमाकारं रविपुत्रं महाग्रहं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् अर्धकायं महावीर्यं चन्द्रभास्करमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं पलालधूम्रसङ्काशं तारकग्रहमस्तकं रौद्रं रौद्रतरं घोरं तं केतुं प्रणमाम्यहं कल्याणानि नभोमणिः सुललितं कीर्तिकलानां निधिं शौर्यं क्षमातनयः बुधश्च बुधतां जीवश्चिरञ्जीवितां साम्राज्यं भृगुयोर्कजो विजयितां राहुं बहुकर्षतां केतुर्यच्छतु वाञ्छितं मम फलं सर्वे ग्रहा सादराः न्यूनातिरिक्ता न्यपरिस्फुटानि कर्माणि यानिह मया कृतानि सर्वाणि चेतानि ममच्छमध्वं प्रयातु तुष्टा पुनरागमाय अन्यथा शरणं न्यास्ते योऽयं मे शरणं सदा तस्मात् कारुण्यभावेन रक्षध्वं गृहनायक। ॐ श्रीगणेशाय नमः। अथ शनैश्चरस्तोत्र प्रारम्भः। अस्य श्री शनैश्चरस्तोत्र महामन्त्रस्य काश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री शनैश्चरो देवता संबीजं नं शक्तिः मम कीलकं शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः करन्यासः। शनैश्चराय अंगुष्ठाभ्यां नमः। मंदगतये तर्जनीभ्यां नमः। अधोक्षजाय मध्यमाभ्यां नमः। सौराय अनामिकाभ्यां नमः। शुष्कोदराय कनिष्ठिकाभ्यां नमः। छायात्मजाय करतलकरपिष्टाभ्यां नमः। अंगन्यासः। शनैश्चराय हृदयाय नमः। मंदगतये शीर्षे स्वाहा। अथोक्षजाय शिखायै वसट। सौराय कवचाय हुं। शुष्कोदराय नेत्राय वसट। छायात्मजाय अस्त्राय फट। भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः ध्यानम्। चापासनो गृद्धरथस्तु नीलः। प्रत्यङ्मुखकाश्यपगोत्रजातः। शशूलचापेषु गदाधरोऽभ्याम्। सौराष्ट्रदेशप्रभवश्च सौरिः। नीलाम्बरो नीलवपुः किरीटे। गृद्धासनस्थो विकृताननश्च। केयूरहारादिविभूषिताङ्गः। सदास्तु मे मन्दगते प्रसन्नः। शनैश्चराय शान्ताय सर्वाभीष्टप्रदायिने
नमः सर्वात्मने तुभ्यं नमो नीलाम्बराय च द्वादशाष्टमजन्मानि द्वितीयान्ते सुरासिषु ये मे संगता दोषाः सर्वे नश्यन्तु वै प्रभो। सूत उवाच शृणुध्वं मुनयः सर्वे शनिपीडाहरं शुभं शनिप्रीतिकरं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदं। पुरा कैलासशिखरे पार्वत्यै शङ्करेण च उपदिष्टं शनिस्तोत्रं प्रवक्ष्यामि तपोधना। रघुवंशेति विख्यातो राजा दशरथः प्रभु बभूव चक्रवर्ती च सप्तद्वीपाधिपो बली। कृतिकान्ते सनौ याते दैवज्ञैर्ज्ञापितो हि सः रोहिणी शकटं भित्त्वा शनिर्यास्यति साम्प्रतम्। इत्थं शकटभेदेन सुरासुरभयङ्करम् द्वादशाब्दं तु दुर्भिक्षं भविष्यन्ति सुदारुणम्। देशाश्च नगरग्रामः भयभीता समन्ततः ब्रुवन्ति सर्वलोकानां भयमेतत् समागतम्। एवमुक्तास्ततो वाक्यं मन्त्रिभिः सह पार्थिवः व्याकुलं तु जगद्दृष्ट्वा पौरजानपदादिकम्। प्रपच्छ प्रयतो राजा वसिष्ठ प्रमुखान् ऋषीन् समाधानं किमस्यास्ति ब्रूत मे मुनिसत्तमाः। प्रजानां परिरक्षायै सर्वज्ञा सर्वदर्शिनः तच्छ्रुत्वा मुनयः सर्वे प्रोचुरस्य बलं महत्। शनैश्चरेण शकटे तस्मिन् भिन्ने कुतः प्रजा अयं योगो ह्यसाध्यं तु शक्रब्रह्मादिभिस्तथा। शतो सञ्चित्य मनसा सहसा पुरुरर्षभः समादाय धनुर्दिव्यं दिव्यायुधसमन्वितम्। रथमारुह्य वेगेन गतो नक्षत्रमण्डलम् शपादयोजनं लक्ष्यं सूर्यस्योपरि संस्थितम्। रोहिणी पृष्ठतः स्थाप्य राजा दशरथस्तदा रथे तु काञ्चने दिव्ये सर्वरत्नविभूषिते हंसवर्णहयैर्युक्ते महाकेतु समुच्छिते दीप्यमानो महारक्ता किरीटकटकादिभिः दीप्यमानो महारक्ता किरीटकटकादिभिः बभ्रानसा तदाकाशे द्वितीय इव भास्कर अकारणचूर्णचापेन संहारस्त्रं न्ययोजयत् संहारस्त्रं शनिर्दृष्ट्वा सुरासुरभयङ्करम् कृतिकान्ते तदा स्थित्वा प्रविशन् किल रोहिणीम् दृष्ट्वा दशरथं चाग्रे ततस्तौ सभ्रुकुटी मुखः हसित्वा तभ्ययात् स्वरे हृदं वचनमब्रवीत् पौरुषं तव राजेन्द्र सुरासुरभयङ्करम् देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरो रगाः मयावलोकिताः सर्वे दैन्यमासो व्रजन्ति ते तुष्टोऽहं तव राजेन्द्र तपसा पौरुषेण च वरं ब्रूहि प्रदास्यामि मनसा यदभीप्सितं दशरथ उवाच प्रसादं कुरु मे सौरे वरदो यदि मे स्थितः अद्य प्रभृति मे राष्ट्रे प्रीडा कार्या न कस्यचित् रोहिणी भेदयित्वा तो न गतव्यं त्वया सने सरितः सागरा सर्वे यावच्चन्द्रार्कमेदिनी
द्वादशाब्दं तु दुर्भिक्षं न कदाचित् भविष्यति याचित्तं तु मया सौरे नान्यमिच्छाम्यहं वरम् एवमस्त्विति सुप्रीतो वरं प्रादातु शाश्वतम् कीर्तिरेषा त्वदीया च त्रैलोक्ये सम्भविष्यते प्राप्य चैनं वरं राजा कृतकृतो भवत्तदा एवं वरं तु सम्प्राप्य दृष्टरोमा स पार्थिवः रथोपस्थे धनुस्थाप्य भूत्वा चैव कृताञ्जलिः ध्यात्वा सरस्वते देवे गणनाथं विनायकम् राजा दशरथस्तोत्रं सौरेरिमदथाकरोत् अथ स्तोत्रं दशरथ उवाच नमः कृष्णाय नीलाय शिखिकण्ठनिभाय च नमो नीलमुखाब्जाय नीलोत्पतनिभाय च नमो निर्मांसदेहाय दीर्घसमश्रुजटाय च नमो विशालनेत्राय शुष्कोदरभयानक नमः पुरुषनेत्राय स्थूलरोणे नमो नमः नमो नित्यं क्षुधार्थाय अतृप्ताय नमो नमः नमो दीर्घाय शुष्काय कालदृष्टाय ते नमः नमस्ते घोररूपाय दुर्निरीक्षाय ते नमः नमो घोराय रौद्राय भीषणाय करालिने नमस्ते सर्वभक्षाय वलिमुख नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तेस्तु भास्करो भयदायिने अधोष्ठे नमस्तेस्तु संवर्तक नमो नमः नमो मन्दगते तुभ्यं निस्त्रिसाय नमो नमः नमो दुस्सहदेहाय नित्ययोगरताय च ज्ञानदृष्टे नमस्तेस्तु कश्यपात्मजसूनवे तुष्टो ददासि त्वं राज्यं क्रुद्धो हरसि तत्क्षणात् देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरोरगाः त्वयावलोकिताः सर्वे दैन्यमासो व्रजन्ति ते ब्रह्मा शक्रो यमश्चैव ऋषयः सप्तसागराः राज्यभ्रष्टा भवन्तेह तव दृष्ट्यावलोकिता देशाश्च नगरग्रामः दीपाश्च गिरयस्तथा सरितः सागराः सर्वे नाशं नश्यन्ति समूलतः प्रसादं कुरु मे सौरे वरदोषे महाबल इति स्तोत्रम् एवमुक्तास्तदा सौरिः ग्रहराजो महाबलः अब्रवीच्च स निर्वाक्यं दृष्टरोमा स भास्करिः स निर्वाच तुष्टोऽहं तव राजेन्द्र स्तोत्रेणानेन सुब्रत वरं ब्रूहि प्रदास्यामि मनसा यदि भीप्सितं दशरथ उवाच प्रसन्नो यदि मे सौरे पीडा कुरु न कस्यचिद् देवासुरमनुष्याणां पशुपन्नगपक्षिणां स निर्वाच ग्रहणाश्च ग्रहाज्ञेया ग्रहापीडाकरा स्मृताः अदेयोऽपि वरोऽस्माभिः तुष्टोऽहं तु ददामि ते देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरोरगाः पशुपक्षी मृगाः वृक्षा पीडा मुञ्चन्तु सर्वदा त्वया प्रोक्तमिदं स्तोत्रं या पठेद्दिह मानवः एककालं क्वचित् कालं पीडा मुञ्चापि तस्य वै मृत्युस्थाने गतो वापि
जन्मव्ययगतोऽपि वा पठन्ते श्रद्धया युक्तः शुचिः स्नात्वा समाहितः समिपत्रे सभर्यश्च प्रतिमां लोहजा मम माशौदानं तिलैर्मिश्रं दद्याल्लोहं तु दक्षिणां कृष्णाङ्गं महिषं वस्त्रं मानुदिश्य द्विजातये मदिने तु विशेषेण स्तोत्रेणानेन पूजयेत् पूजयित्वा जपेत् स्तोत्रं भुक्त्वा चैव कृताञ्जलिः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि कदाचन गोचरे जन्मलग्ने वा दशास्वन्तर्दशासु च रक्षामि सततं तस्य पीडास्वनग्रहस्य च अनेनैव प्रकारेण पीडामुक्तं जगद्भवेत् सूत उवाच वरद्वयं तु सम्प्राप्य राजा दशरथस्तदा मेने कृतास्थमात्मानं नमस्कृत्य शनैश्चरं शनिना चाभ्ययुज्ञातः स्वस्थानं गमत् नृपः स्वस्थानं च ततो गत्वा प्राप्तकामो भवत्तदा कोणः शनैश्चरो मन्दः छाया हृदयनन्दनः मार्तण्डजस्तथा सौरिः पाताङ्गिर्ग्रहनायकः ब्रह्मण्यः क्रूरकर्मा च नीलवस्त्रोऽञ्जनद्धुतिः द्वादशैतानि नामानि यः पठेच्च दिने दिने विषमस्तोऽपि भगवान् सुप्रीतस्य तस्य जायते मन्दवारे शुचि स्नात्वा मिताहारो जितेन्द्रियः तद्वर्णकुसुमैर्युक्तं सर्वाङ्गं द्विजसत्तमाः पूरयित्वान्नपान्नादये स्तोत्रं यः प्रयतः पठेत् पुत्रकामो लभेत् पुत्रं धनकामो लभेत् धनं राज्यकामो लभेत् राज्यं जयार्थे विजयी भवेत् आयुष्कामो लभेदायुः श्रीकामः श्रियमाप्नुयात् यद्यदिच्छति तत्सर्वं भगवान् भक्तवत्सलः चिन्तितानि च सर्वाणि ददाति न च संशयः श्री शनैश्चर माला मंत्रः अस्य श्री शनैश्चर माला मंत्रस्य काश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः शनैश्चरो देवता संबीजं निम्शक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः अथ न्यासः ओम शनैश्चराय अंगुष्ठाभ्यां नमः कृष्णवर्णाय तर्जनीभ्यां नमः सूर्यपुत्राय मध्यमाभ्यां नमः मंदगतये अनामिकाभ्यां नमः गृध्नवाहनाय कनिष्ठिकाभ्यां नमः पंगुपादाय करतलकरविष्टाभ्यां नमः हृदयादिन करन्यासः ओम शनैश्चराय हृदयाय नमः ओम कृष्णवर्णाय शीर्षे स्वाहा ओम सूर्यपुत्राय शिखायै वषट् ओम मंदगतये कवचाय हुम ओम गृध्रवाहनाय नेत्राय वषट् ओम पंगुपादाय अस्त्राय फट् ध्यानं दौर्भिर्धनुर्द्विशिखिचर्मधरं त्रिशूलं भास्वत्किरीटमुकुटो ज्वलितेन्द्रनीलं नीलातपत्रकुसुमादिसुगन्धभूषं देवं भजेरविसुतं प्रणतोऽस्मि नित्यम् ॐ नमो भगवते शनैश्चराय मंदगतये सूर्यपुत्राय महाकालाग्नि सदृशाय क्रूर कृश देहाय गृधासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय
त्रिनेत्राय नीलाम्बरधराय नीलमालाविभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकल महारौद्राय सकल जगत भयंकराय पंगुपादाय क्रूररूपाय देवासुरभयंकराय सौरये कृष्णवर्णाय स्थूल रोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथरूढाय त्रिशूलधराय सर्वजनभयंकराय मंदाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष शत्रुन्नाशय नाशय सर्वपीडानाशय नाशय विषमस्थ शनैश्चरान् सुप्रीण्य सुप्रीण्य सर्वज्वराय शमय शमय समस्त व्याधि न मोचय मोचय विमोचय माम रक्ष रक्ष समस्त दुष्ट ग्रह भक्ष भक्ष भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय बन्धय बन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्न छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गंधर्व ग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह पच पच हन हन विदारय विदारय शत्रुन् नाशय नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्थ शनैश्चरान् सुप्रीण्य सुप्रीण्य सर्वज्वरान् समय समय समस्त व्याधिन विमोचय विमोचय ओम सं नम मम ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभरणाय नीलमेखलाय सौरये नमः।